मैं डर्रा गे रहेंव सच्ची। देख बने मारबे इसका। पेरगा बोचका मार देबे तब। संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से जुड़े हो, कमेंट जरूर करहू। गुड इवनिंग सबका जम्मो संगवारी मन ला ना। इतना गर्मी में। बरस हे, ये पीला कलर ला मारत हे, ये रेड कलर ला मारत हे। अउ ये हमर चावरा, तुलसी के चावरा, है नी? अउ ये गमला उमला हे संगवारी हो। टेंगे टेंगे हो गया है। तो का होइस शिव पुराण के? एहे वाले बालोद के हरे का? नहीं, बालोद नहीं, एहे वाले। कहाँ वाले? बिलासपुर। बिलासपुर वाले शिव पुराण के का होइस? कैंसिल होगे कि होने वाला है? ये यहाँ हालेकोसा में, मतलब ये राजनांदगांव जिला में हालेकोसा में होने वाला है, वो भी कैंसिल। हाँ, तो संगवारी हो, आप मन कहाँ कहाँ से जुड़े हो, कमेंट करके जरूर बताहू। और हमर यहाँ मिस्टर जी कुछ काम करत हे, तो संगवारी हो, सुने में आए हे कि पंडित प्रदीप मिश्रा जी ला, मतलब, नारियल के फेंक के मारे कथे का होली बर, मतलब, उसने देखथन भाई, यूट्यूब में ही देखथन। तभी घायल ऐसे करके, तो अभी सब शिव पुराण होने वाला रहिसे, कहाँ, भिलाई में ना, बिलासपुर में, और यहाँ हालेकोसा में, हमर मइके डहान, छुरिया करके हालेकोसा में, राजनांदगांव जिला, तो वो हुंचो कैंसिल हो जाही का जी? लगथे तो हाँ, आसपास में होवत रही संगवारी हो, मस्त जाबो ऐसे करके सोचे रहे, पर का करबे, अब तो शिव पुराण नहीं हो पाही का। अब देखो, नवरात्रि में चालू होय रहितिस ना, बिलासपुर वाले नवरात्रि में चालू होय रहितिस, तो वो का है अभी, भोलेनाथ की कृपा होही तो। हाँ, भोलेनाथ के कृपा से अब का है, अब जल्दी ठीक हो जाए हमर पंडित प्रदीप मिश्रा जी हा, ताकि हमन ला अच्छा से अच्छा कथा सुनाए, शिव पुराण मस्त है नी। और का बोलूं, आप मन ह संगवारी हो, मतलब हमर पंडित प्रदीप मिश्रा जी ह, मतलब हमर महाराज जी ह बोले हे, उही उपाय ला करो, एक लोटा जल सारी समस्या का हल। त मैं ह तो सुबह सुबह एक जल मतलब डालतेच रहेंव और डालथन भैया, मतलब सुने हन ना तब से अब भोलेनाथ से यही करत हन कि जल्दी से जल्दी ठीक हो जाए, ताकि हमन ला आके ना कथा वथा सुनाए है। त सोचे रहिन जाबो नहीं से करके, लेकिन अब तो कैंसिल होगे कहाथे। त संगवारी हो, आप मन ह, आप मन अपडेट होही बताहू, और मतलब हमू मन ला बता दहू, कहाँ चालू होही, कहाँ नहीं, तो नहीं, हाँ, कमेंट जरूर करहू, ताकि हमन जाबोन कहाथन, तो वहाँ जा सकन। और संगवारी हो भाई, अभी तक काकरो कमेंट ह नहीं आवत है। त फिलहाल संगवारी हमन तो अभी ना कलर करत हन। ना जी। अभी मतलब 11 तारीख के चालू होने वाला रहिस ना बिलासपुर में शिवपुरा। बात बता, ओमे ना मक्खी कनी अटैक भी हो गिस हे, ऐसे नहीं, मैं एक ठो वीडियो में देखे हंव, एक झन डाले हे तो में, अउ अकहात भीड़ रहिस, होली खेलत रहिस, त देखे हंव मैं। ट्रैक्टर में रहिस हे का जी, ओमन ट्रैक्टर में नहीं, ऐसे मस्त आसन आसन बनाए रहिस हे और उही में नहीं बैठे रहिस हे। लेकिन ये नारियल फेंक के मारिस तेकर तो नहीं जाना, लेकिन एक ठन में बताइस हे का, थोड़ा घायल हो, अभी नहीं हे कर सको करके, अगले साल करही का ओकर हे ला अपन तरफ से। कहाँ होए रहतिस उही? हाँ, तो संगवारी हो, श्री शिवाय नमस्तुभ्यम, है नी? और अब देखो, शिव जी की कृपा हो जाए। भक्त तो बहुत हे ओकर, है नी? हो जाही जल्दी से जल्दी ठीक। त मस्त सुने ल जाबो ना संगवारी हो। शिव महापुराण, शिव महापुराण कथा सुने ल जाबो। अउ सुनना ही नहीं है भाई, ओला का हे? समझना। सुनना है, समझना है, सब चीज ये करना है, है नी? और बता संगवारी हो, अभी तक काकरो कमेंट नहीं आवत हे। एकदम, ये तो बोलते रहिता। तो संगवारी हो, एक गमला कलर हो गया, सीधा करबे का एक कनी, तो अच्छा दिखतिस गमला ह जी। हाँ संगवारी हो, अपन कमेंट करत नहीं हो, जुड़े जरूर हो लेकिन कमेंट नहीं करत हो भाई। ज्यादा नहीं तो संगवारी हो, कम कमेंट करो, एक दो घाव तहू करो, ताकि हमू मन ला अच्छा लगे, है नी? कैसे जी? बचे कुछ? हाँ, बचे हे नहीं रहना। और ये संगवारी हो, तालाब के नजारा देख सकथो। हमर घर का तालाब हे, मस्त हरा भरा पेड़ दिखत संगवारी हो, अशोक पेड़ हे, एकर आंवरा पेड़ हे और पीपर पेड़ हे और बर पेड़ हे। बर तरी खड़े हे बरतिया, ये गाना चलथे नी, मस्त लगथे गाना ना, लड़की आथे नी एक नंबर। बर तरी खड़े हे बरतिया की। उसने गाथे का कि गलत गा पा रहे हो? मस्त नीला नीला आसमान। सुन ना जी, तेहा कभू चार खास कि नहीं खास चार? जंगल एरिया में मिलथे। संगवारी हो, आप मन चार ला जानथो नहीं, मतलब चार कैसे, मतलब खा के नहीं, अउ जानथो कि नहीं जानो, अउ तेला कमेंट करके बताहू। मस्त लगथे, छुरिया में मिलथे चार ह हमर। उही मतलब एहे भैया नहीं गे रिहिस, सागर भैया। सागर, वो सागर रानी अभी ट्रेंडिंग में चलत नहीं करे हे हा वीडियो मन हे मस्त। ये कौन गांव के से? हैं? कौन गांव? जरहा महाका गे रिहिस ना मन हा, जरहा महाका छुरिया करे। तो छुरिया ना जंगल पर जाने सो एरिया है, तो हम मस्त चार वार मिल जाथे। ए डहर नहीं मिले, नान गांव मिलत होही, लानबे का एक आध गांव। नान गांव में चार हा। 76। फुसुर फुसुर एकदम कतना जाने हो। देख बने मारबे, एकदम तेड़क बेड़क मार देथस त। ओ छिटक ही से त मारत हव ते कलर हा। अइसन में 10 दिन लग जाही त। वाव, ये कले कितना मस्त दिखत ना नजारा यहाँ के तरिया के भी, है नी? एक नंबर लगथे। अरे गमला हमरो माड़े ना सुंदर लगे, सीधा कर ना एक घाव गमला। डाले तो जा सीधा कर देता। डाले के ऊपर ऊपर मार काट ले। बतात ना मैं ना, जब ले मोला गैस मिले ही नहीं, तब ले नहीं मैं चूल्हा में आगी नहीं बारो संगवारी हो सही। मतलब मोला ना इही साल मिलिस हे, 15 जनवरी के, और 16 जनवरी के मोर बेटा मन के बर्थडे रहिस हे, मतलब छट्ठी वट्ठी करा हन ना, रुहान रिहान नाम हे मोर बेटा मन के, ट्विंस हरे। तो छट्ठी करेन, ओकर पहली मोला मस्त गैस सिलेंडर मिल गे संगवारी हो। त मैं ना एक कुछ कनी चूल्हा नहीं बारो, त अतिक अस छेना खरही गंजा गे हे घर में, उही दे बड़ा कन गंजा गे नहीं है नी, नहीं ते कुछ कनी छेना नहीं बचे संगवारी हो। मस्त। अभी हमर मिस्टर जी चल, हो गया। मोला चूल्हा में रांध कथे, चूल्हा बड़ मिठाथे कथे, तिहां मैं हा चूल्हा में नहीं बनावा, काबर काम धाम करत रहिथन ना, त समय नहीं मिल पाथे, तेकर सेती। चल, हो गई। बीच के लेखा ला। एको झन कमेंट नहीं करिस। चलो तो ठीक है संगवारी हो, फिर मिलते हैं हमन नेक्स्ट वीडियो में। तो आप मन अपन मया दुलार ला नहीं बनावत हो तो हमन मिलथन फिर नेक्स्ट वीडियो में। और का है, घाम में काम करत करत थोड़ा बिलई हो गया है।